जय हिंद, राम राम, सत श्री अकाल, आदाब। छोटे बेटे बेटियां नै प्यार और आशीर्वाद। साथियों, मैं पहले भी बहुत बताई है आपको नशे के दुष्परिणाम। नशा चाहे सुक्का हो, चाहे शराब का हो, किसी चीज का भी हो, वो क्यूकर घर नै बस्या बसाया नै क्यूकर उजाड़ दे। उसनै कुछ भी नहीं दिखता, ना जवान बेटा बेटी दिखते, ना अपनी पत्नी दिखती, ना माँ बाप दिखते। आंख बंद हो जाए उसकी कत्ती। आज मैं इसी बात बताऊं आपनै। एक बेटी का फोन आ गया था। वा बेचारी पहले तो रोण लाग गई। मैं कहा, "लाडो, रोवै ना, मन्नै बात बता के है, तेरा करूंगा मदद जो मेरे तै बणेगी बेटी।" तो साथियों, फिर उस बेटी नै बात बताई, मेरा भी कालजा पाट्या। अक रे एक बाप, एक पति, जिसनै परमेश्वर का दर्जा दिया करै है पत्नी, और वो इतना गिर गया है, सुवासण बेटी का बाप, मन्नै भी रोणा ही आ गया। लेकिन मन्नै उस बेटी की मदद करी और उसका फिर घर बस गया था। साथियों, उसनै बताया मेरे ताईं, "दादा, मैं फलाणा गाम की हूँ और पहले मेरा घर आला ठीक था, मेरा ब्याह करया जब नशे पत्ते नहीं करया करता। मेरा ससुरा बहुत संस्कारी माणस था, पंचायती माणस था, शर्म लिहाज कान कायदे सब कुछ जाण्या करता। लेकिन गलत संगत में पड़ के अर मेरी छोरी हो ली जब 9-10 साल की, शराब का इतना आदी हो गया अक वो पहले तो उसका दुख में वो आके नै छोरी नै पीटै, मन्नै पीटै, माँ बाबुआं नै गाल दे। वो बाबू बेचारा तंग आके नै, और वो भी अपणे प्राण पूरे कर गया। कुछ दिन पाछै वा बूढ़ी माँ रहगी, उसतै भी यो दुख सहन नहीं हुआ। उसनै भतेरी कही, "रे ढेड, रे तेरी घर आली है, रे या तेरी बेटी है, रे बेटी पै तो हाथ भी नहीं ठाया करते, लुगाई पै भी नहीं ठाया करते। ये म्हारे बूढ़े बतांदे चले गए, अक भाई औरत कै मार दिया, इसे दीवार कै मार दिया, वा ना उल्टा मार सकती, ना उल्टा जवाब दे सकती, और तू साथ में इस बेटी नै भी पीटै।" साथियों, 2-3 साल पाछै वा बूढ़ी भी गुजर गई। छोरी होगी 13-14 साल की, उसका तो वो हाल, कोई सुधार नहीं। जमीन बेचण लाग गया। और साथियों, मैं बताया करूँ हूँ, किसी भी चीज में एक बार बाढ़ा लाग जाओ, वा चीज किसी की जल्दी खत्म हो जाया करै, किसी की थोड़ा टेम लाग जाया करै। ये तो ऐसा सौदा हो म्हारा। पहले ये म्हारी माँ कहा करती है, म्हारा घरबाण भी कहा करै है, अक इब्बे भाई हम भैंस भी राखां हां और दूध भी बिलोवां हां, और भाई वो म्हारे माटी आले बारे भी हैं, तो न्यू कहा करै है कि यो घी लिकड़े लिकड़े ज्यादा बारा खाली हो जाए, इसमें तो तै के पांचवें चौथे दिन और घलदा रहे है, तो यो भरया रहे है। और कोई चीज देख ल्यो आप, बैंक में तो पीसे काढ़े काढ़े जाओ, खत्म हो जाएंगे अगर और उसमें नहीं डलेंगे तो। जमीन का भी यो हाल है, इसमें बाढ़ा लाग जाए तो या भी खत्म हो जाया करै। साथियों, वा 4 किल्ले बतावै थी, न्यू कहती, "ताऊ, 3 किल्ले बेच दिए, 1 किल्ला रह रहा है।" मैं पिटे छते गई, बर्दाश्त करे गई, लेकिन एक दिन उसनै सारी हद पार कर दी। मैं कहा, "के होया लाडो?" अक वो एक और रांड नै ले आया। अर यो तू बताया करै हो, सर्टिफिकेट बनवा लिया लिव इन का, एफिडेविट। अर मन्नै भी बूझी, छोरी नै भी बूझी, डरदे डरदे नै, क्यों हमनै तो पीट्या करता वो डंड्यां तै। अक या कौण है? छोरी ताईं बोल्या, "तेरी नई माँ है।" मेरे ताईं जवाब दिया, बोल्या, मेरी नई बहू है। मन्नै फेर भी कही बेशर्म, किमे शरमा ले, सुवासण छोरी हो रही है, किमे तो तन्नै शरमाणा चाहिए। 18 साल की छोरी होगी थी इतने। उन बेचारियां नै पिटाई ओटी। अर बोल्या, मैं भी ताऊ या सोच रही थी अक किसे जरूरत आला घर में अपनी नै बैठा दूंगी, ब्याही जाएगी। इसका तो दुख तो पैंडा छूटेगा, कोई ठीक आदमी मिल गया तो मैं अपने नै काट ल्यूंगी। इसनै मान के ना माँ बेटी बर्दाश्त कर रहे थे, इंतजार कर रहे थे परमात्मा का, अक बस बेटी नै तो कदे सुख हो जाएगा, मेरे जो ये कर्म सैं मैं अपणे नै भोगूंगी, कटूंगी, छतूंगी। लेकिन उस दिन माँ बेटी, वा मेरे कानी देखै, मैं उस कानी देखूं। अक ये तो आज तो इसनै कती ए चाला कर दिया। वो उसनै छोड़ के ठेके चल्या गया दारू लेण। हमनै वा समझाई भी, मन्नै समझाई भी, बेबे क्यूँ म्हारा बसाया उजाड़ै है, यो दारू वाला नंगड़ है, तू इसकै आड़ै के करण आण बड़ी, आड़ै के है? मन्नै नहाण खाण नै कोनी, तन्नै ये कित तै देगा? लेकिन वा ताऊ उसतै भी गिरी होड़ थी, वा शराब भी पीवै थी, और वा न्यू है, तीसरी जगह आई थी इसकै, दो जगह वा ब्याह दी थी, उड़ै नहीं पार पड़ी, दोनों जगह तो वा छोड़ राखी थी। फेर इसतै बेरा ना किसनै मुलाकात करवाई, इसकी कित मुलाकात होई, नहीं मानी वा। अक ना, हम तो ये परमिशन ले रहे हैं। छोरी नै कही, बोल्या माँ ल्या फोन कर द्यां, तो हमनै फोन भी करया, 112 आई, उन ताईं उन्होंने दिखा दिया। वो बोले, बेबे, यो तो रह सकै है, या तो, ये तो लिव इन का सर्टिफिकेट सै। जब उसनै बताई, बोल्या, दादा, तू ठीक रोया करै है, अक लिव इन का खत्म होणा चाहिए, लव मैरिज में संशोधन होणा चाहिए। यो लिव इन आला तो मन्नै तो बेरा ए कोनी था, मन्नै तो ये बेरा पट्या है कि यो न्यू उजाड़ै है घरां नै, बसे बसायां नै। ओड ओड म्हारै सुवासण छोरी हो री, अर फेर भी बेशरम नै शर्म नहीं आई, अर ना उस बेश्या नै शर्म आई, वा हमनै समझाई माँ बेटियां नै। रही मैं 10-5 दिन, उसका तो वो काम तो न्यू आगा मारे। मैं एक दिन छोरी नै बोली, बोल्या, बेटी चाल, चालांगे, तेरे मामा कै चालांगे, और क्या होगा, उड़ै धंधा करांगे। ऊं तो तेरी मामी भी कामल कोनी, फेर म्हारे करेंगे तो मजदूरी मिलेगी, हमनै रोटी तो वो देंगे। और उड़ै कौन कोई है, मेरे काके ताऊ आगे ठीक सैं, भाई ठीक ना है तो वो तेरे भी किते न किते हाथ पीले कर देंगे, तू तो इस दुख तै पैंडा छुटा ले। लेकिन वा छोरी नहीं मानी दादा, वा न्यू बोली, बोल्या, ना माँ, मैं तो आड़ै रहूंगी। तो दादा मैं तो गया, अर वा छोरी उड़ै थी। मन्नै नींद नहीं आवै, ना भूख लागै, सारी हाण या सोच रहा अक बेरा नहीं उस छोरी के साथ के बर्ताव कर सकै, के व्यवहार कर सकै। गिरे हुए दोनों एक से, सुवासण छोरी। इस जमाने में सुवासण छोरी की तो बहुत रुखाळ होया करै, घणा ध्यान रखणा पड़ै है। कितनी भी ठीक हो चाहे, लेकिन कुछ गिरे हुए आदमी इसे भी हैं, अक जो न्यू देख लें कि भाई या गरीब की है या शराबी की है, उस पर तो ज्यादा गलत नजर रखेंगे वो। तो दादा, मन्नै महीना सारा हो गया था इन्हें, नींद आवै ना, भूख लागै ना। लेकिन काल मेरे धोरै फोन आया, जबकि मैं रोण लाग रही हूँ। मैं कहा, बेटी, के आया? अक उसनै बताई, उसका फोन आ गया मेरे धोरै, उस छोरी का बाबू का। अक छोरी आड़ै आ रही है के? अक ना, आड़ै तो कोनी आ रही, के बात है? बोल्या, छोरी तो, बोल्या, तड़के ही, न्यू कहे है, अक आड़ै तो तड़के ही गई थी, अक मैं शहर तै फलाणी चीज ल्याऊं हूँ, अर वा लौटी कोनी आई। बोल्या, आड़ै भी कोनी आई। तो इब दादा मेरा न्यू कालजा पाटण लाग रहा है, अक बेरा नी डाणी नै किमे करया है, अक वा छोरी बेचारी डर के नै, दुख पा के नै भाज के गई है, अर वा कित गई है, सोच हो रही है। फेर मैं कहा, बेटी, जाकर रिपोर्ट दे दे। बोली, ठीक सै दादा, जा हूं मैं। उड़ै जाकर रिपोर्ट दी, तो पुलिस आले बोले, सवासण हो रही है, भाजगी होगी किसी छोरे के साथ। यो भी तो बहुत वो बड़ी बीमारी हो रही है ना, चाहे किसी नै कितना ए दुख हो ज्या हो, किसी बेचारी के साथ कितनी ए जबरदस्ती हो ज्या हो, कोई उसका अपहरण कर ले जाओ, कुछ भी कर ले जाओ, पुलिस अपनी जिम्मेवारी नै भूल ज्या है। अरे एक बात कह के टाल दे हैं, अक किसी के साथ भाजगी होगी, अब बेरा पट जाएगा, लव मैरिज कर लेगी जब। तो दादा उननै भी सुणाई कोनी करी मेरी। अगले दिन उसका सांझ का फोन आया, पुलिस आल्यां नै कह दी या बात। मैं कहा, बेटी जी, इब के करां? बोल्या, दादा एक बार आ जा, नहीं तो मैं मरूंगी, मेरी छोरी का भेद कोनी, अर मैं जी कै भी के करूंगी? वो तो जिसा नंगड़ था, वो था। मैं न्यू ए सोच रही थी कि छोरी नै अपणी नै गेरड़े में दे के पीले हाथ करके, अर फेर चाहे मरिए अर चाहे जिए, अपणा दुख तू काट लिए अपणी भाभी धोरै। ये नौकराणी भी राखै हैं, मजदूर भी रहवैं हैं, उसके पुराणे धराणे उतरे सुतरे लत्ते पहर ल्यूंगी, दो रोटी खा ल्यूंगी, मेरी जिंदगी कट जाएगी। लेकिन वा छोरी आली भी वा बात होगी। मैं कहा, बेटी ठीक सै, कुण सा थाणा लाग्गै थारा? बोल्या, फलाणा लाग्गै। मैं कहा, बेटी ठीक सै, तू आ जा अर मैं आऊंगा कल 10 बजे, किमे न किमे तो करांगे। तो साथियों, मैं चल्या गया। वा बेटी उड़ै बैठी पागी, एक चाह का खोखा धरया था थाना के बाहर, एक बेंच पर वा बैठी थी, फोन पर बात हो रही थी, तो मैं के जाणू था, लेकिन वा मेरी वीडियो देख्या करती, उसनै मैं पहचान लिया। मन्नै गाड़ी खड़ी करी, अर भाई मैं बताऊं, ये जाड्डा इतना हो रहा है, इसमें गोड्डा में और भी ज्यादा दर्द हो रहा है। अगर इसी मजबूरी में मन्नै गाड़ी चलाणी पड़ जाए है, तो बहुत ज्यादा दर्द हो जाए है। जब मैं गाड़ी खड़ी करके नै रो चाल्या, तो पां में ज्यादा दर्द था, लंगड़ाया, उस बेटी नै तो पहचान लिया। आखै, वो ही दादा है। वा आगी उठ के नै, दादा राम राम। मखा राम राम बेटी। रोण लाग गी छोरी नै हूक मारी। मखा बेटी डट, समाधान करवावांगे, रो मत ना। मखा मेरा भी जी काचा हो है, जुल्म हो रहा है तेरे साथ, अन्याय हो रहा है। चल मखा भीतर चालांगे। भीतर गए, थानेदार धोरै गए। मखा साहब, न्यू न्यू बन रही इसकी बेटी के साथ, वा लापता हो रही है। वा सारी कहाणी बताई कि इसका घर आला न्यू न्यू कर रहा है। या बेचारी नै पीट छेत कै नै घर तै काढ दी, बाहर काढ के नै कुआड़ मूंद दिए, बोल्या कित जा, आड़ै घरां नहीं बड़न दूंगा। या अपने पीहर में बैठी थी। इब परसों इस धोरै फोन गया है, अक छोरी उड़ै आई है, तो इब वा छोरी मेरी घरां कोनी। अर मेरै शक यो है, अक वा जो दाण आ रही है, वा बदकार, वा बेस्या, उसनै किते न किते गड़बड़ करी है मेरी बेटी के साथ। तो थानेदार बोल्या, बोल्या जी, आप मानो इस बात नै? मखा मानूं भाई, सब एक सी नहीं होया करते। ठीक है, भतेरी जो निकम्मी है, म्हारी बेटी पोतियां का नाम पर दाग सै, नारी शक्ति का और मातृ शक्ति का नाम पर कलंक सै, वो कुछ यो काम कर दे हैं, लेकिन सारी एक सी नहीं होया करती है। किसी के साथ कोई जबरदस्ती भी हो सके है, कोई मजबूरी भी हो सके है, कोई धोखा भी हो सके है। आप अपनी कार्रवाई करो। मखा दरोगा जी। बोल्या जी ठीक सै। उसनै एक थानेदार ताईं कही, एक हवलदार, एक सिपाही, वा उससे दरखास्त लिखवा ली। दरखास्त लिख कर नै अर वा उन्नै धर ली, अपणा उसमें चढ़ा लियो, के बोल्या करै, रोजनामचा के कहा करै हैं। अर मखा भाई आ जाओ। वा मन्नै अपणी गाड़ी में बैठा ली वा बेटी, मखा बेटी तू मेरी साथ बैठ ले, मन्नै के थारा उसका घर का राह का बेरा है। अर मैं उस पुलिस आले नै बोल्या, वा तम मेरै पाछै लिया, या रास्ता बता देगी। हम चले गए, जाके देख्या तो वा घरां गए, वो नंगड़ उड़ै था नहीं, वो किते बाहर जा रहा था, अर वा बदकार पाई उड़ै। बोली दादा यो है। वो पुलिस आले बोले, बोले, वा लड़की कित सै? बोल्या जी मन्नै तो कोनी बेरा, वा तो कल शहर का नाम लेकर गई थी, अर वा फिर उल्टी ए कोनी आई। मेरे पे पीसे मांगे तो मन्नै पीसे दे दिए। वा न्यू बोली, बोल्या जी झूठ बात कती, उसनै पीसे कित दे थी, उसनै देख के राजी कोनी, उन्नै रोटी कोनी देंदी या, अर उसनै पीसे दे थी। मखा बतलाओ भाई, करो छानबीन। मैं बारणे नै आ गया, पुलिस आए पाछे आदमी आए जाया करे हैं। दो एक लुगाई खड़ी थी न्यू। मखा, ए बेटी, एक बात बताओ। अक हाँ ताऊ। मखा, या न्यू बताओ, इसमें रोल सै, तमने पुलिस ताईं गवाही ना देणी, ना और कुछ करना। एक बार तम बता दो, थानेदार ने मैं बता दूंगा किमे रोल हो रही हो तो। एक न्यू बोली, ताऊ रोल हो रही है, शायद चल। काल गाड़ी आई थी परसों, वा छोरी खोई उस दिन, और ये दोनों जनी इकट्ठी बैठ के गई थी, और एक छोरा चलावै था, एक और बैठा था, चार जने आड़े तै गाड़ी में गए, इसमें रोल सै। मखा ठीक। मैं आ गया, वा तिरिया चलत्तर कर रही। मैं थानेदार ने बोल्या, मखा, और आना ये बाइक पे दरोगा जी, मखा न्यू न्यू बात बताओ, सुनी है मैंने, इसने माड़ी खींच के ले आई, वा बता देगी। बोल्या, बात सुन ले, फोन करूँ हूँ, लेडी पुलिस बुलाऊँ हूँ, तेरा बक्कल तुड़वा दूंगा रोड में, इस पे गाल में गेर के, ना तो बस सच्चाई बात बता दे जो कुछ है। बोल्या, नहीं जी, नहीं मानी भाई, वो मर्द माणस उसके हाथ निराश कहते, फोन कर दिया। ये तो तकरीबन थाने में पाँच पाँच सात लेडी पुलिस की ड्यूटी रहे है, क्योंकि क्राइम बहुत बढ़ गया। नहीं तो पहले तो भाई पुलिस लाइन में रहा करती, उड़े तै बुलाया करते, एक आधी की जरूरत पड़्या करती। उन्ने फोन करके न वो बुला ली। वो तीन जणी आ गई, एक हवलदारनी थी, दो सिपाही थी। वो आकर न रे, उनमें तै भी मैं एक सिपाही ने पहचान लिया। दादा, तू तो वोए दादा है। मखा बेटा वोए दादा हूँ, समझ गया, लाडो बेटी आला। मखा बेटी वोए दादा हूँ। के बात? मखा बेबे न्यू न्यू बात सै, मन्ने बेरा पाड़ लिया, इस लुगाई में रोल है। या गाड़ी में बैठा के ले गई वो छोरी ने, और उस दिन की छोरी गायब हो रही है, या झूठ बोल रहा है। करो लाडो कार्रवाई एक बार, बेचारी कन्या है, तमने धर्म होगा, वा पा जाएगी। बोल्या दादा इब ले, वो उसने उसके भीतर ने ले गए पुलिस आले, और वो उड़े गेर के न उड़े घर आए, केस छोरी का था, और उनका भी नहीं होगी कि भाई और बता, आदमी भी खड़ा था ऊपर, कोई सी बात नहीं होगी। उसका दो चार गुर्रे मारे जाके उसने बता दी, अक हाँ जी मैं छोड़ के आई। कित छोड़ के आई है बता। इस किस्म आली गिरी हुई आगे न्यू नहीं बेरा कितने का मेल होया करे, क्योंकि वा शराब भी पीवे थी। उसने बताई जी न्यू न्यू बात सै, ले गए थे। और वो फलाना गाम का छोरा था और उसने शहर में ले रहा है सेफ हाउस में। मैं कहा, "सेफ हाउस में क्यों ले गया? लव मैरिज करवा दी?" बोले, "ना, लव मैरिज नहीं करवा ली है। और मैंने न्यू कही थी, 2-3 दिन तो मैं, 2-4 दिन रुक जाओ, या बात सी नहीं हो जाएगी ना कि बस छोरी आप गायब हुई है, तो फिर तुम कर लियो। और पहले अब जब बेरा पट गया ना, तो मैं लपेटा में आ जाऊंगी।" वो न्यू के न्यू घरक्यां तै खतरा बता के और बोले, सेफ हाउस में जा रहे हैं। वो पुलिस वाले हो लिए साथ, वा भी हो ली, हम भी बैठ लिए, मैंने भी उसकी माँ भी बैठा ली। जाकर उन्होंने पूछा, मखा ओ थारा सेफ हाउस भाई? वो पुलिस वाले बोले, "जी हमने बेरा है, चलो।" मखा उड़े बतावै है। वो फिर वो भी लिकड़ आई, वो हमारी वो लेडी बेटी थी, उड़ै हम गए तो वा छोरी पाई, वा छोरी कसूती डरी और वा माँ ने देख कर रोण लाग गई, किलकी मारी उसने, हूक मारी। मैं थानेदार ने बोल्या, "भाई जबरदस्ती है, मैंने और भी जोड़े देखे हैं सेफ हाउस में, वो तो आंख्यां नहीं मिलाया करते, वो तो मुंह फेर लिया करे माँ बाप तै भी। छोरी ने किलकी मारी है, इसने एक बार बुला के बूझो।" वा बेटी पै लाग गई, वा थानेदारनी बूझण, वा हवलदारनी। उसने बताई, बोल्या, "जी उसने धोखा करया है, जो मेरा बाप ले रहा हो बदकार रांड ने।" वा न्यू कह दी, "चाल शहर चालांगे, तन्ने किमे सौदा दिवा ल्याऊंगी।" अर आड़ै आके ने, अर बोल्या, "अभी मैं आऊं हूं।" ये दोनों के दोनों, यो पाछे मेरे धोरै बैठ गया अर यो चक्कू ले रहा था। बोल्या, "जै माड़ी ही भी आवाज काढ दी ना, तो सीधा मारूंगा, खत्म हो जाएगी।" दाब में होगी। अर बोल्या, उड़े तेरी माँ ने मारांगे। मैं डरा दी। बोल्या, हमने तेरी माँ का भी बेरा है, तेरे मामे की छुरवा की जा री है। मैं डरदी नहीं बोली। यो शुक्र है, हम उड़े गए कोनी, लव मैरिज नहीं करी है ना हमने किते वो ब्याह भी वाला वो करया है। हम आड़े आगे। अर ये तमने मैं टोह ली, इब ताई मैं ठीक बच रही हूँ, मेरी पवित्रता भंग नहीं हो रही है। हाँ, इसने या बात ये कर रखी थी। वो छोरा बूझ्या फिर, वो छोरे ने बताई, बोल्या जी, इसने रुपये लिए थे। कितने रुपये लिए थे भाई? 2 लाख। देख बेशरम गिरी होई ने, वो अपने दारू के खर्चे काढण खातर है, अपने अय्याशी के खर्चे काढण खातर है। और उन पे उन्हें बताई, 1 लाख दे रखे, 1 लाख कोर्ट मैरिज होने के बाद में देंगे, ये हमारी बात हो रही है। और वो कोर्ट मैरिज होने के बाद में वो उसका क्यों डटे थी फिर? वो उसने छोड़ के भाजे, इसने 2 लाख रुपये मिल जाए। न्यू आलियां का यो होया करे है, वो किसी का बसाया नहीं करती है, और बसे बसाया ने उजाड़ दिया करे हैं। तो साथियों, छोरी ने बैठा ल्याए, उड़े थाने में ल्या कने, उसने बाहर ल्या कने सेफ हाउस में जड़े डटी थी, उड़े बयान करवा दिए। वो बताए पाछे जी, मेरी साथ जबरदस्ती हो रही, धोखा हो रहा, मैं डरा रखी हूँ, तन्ने मारांगे, तेरी माँ ने मारांगे। उस छोरे के खिलाफ मुकदमा दर्ज कर दिया, रांड के खिलाफ मुकदमा दर्ज कर दिया। और वह बैठा लिए उड़े। मैं थानेदार ने बोल्या, रे मका दरोगा जी, न्यू कहा करे के रा कद बस जाया करे है, आदमी ने कद अक्कल आ जाया करे है। एक वो नंगड़ पाओगा गाम में, उसने और पकड़ गया, एक बार उसने और अच्छा भर दो और अच्छा ड्राबा दे दो, इस बेचारी का फेर बस जाएगा, अर छोरी के पीले हाथ हो जाएंगे। बोल्या जी, उसकी तो फिर दरखास्त लिखनी पड़ेगी, उसकी भी न्यू की न्यू तो हम कार्रवाई करांगे। मका बेटी लिख दरखास्त। वो दरखास्त लिख कर दे दी थानेदार ताई। वो गए गाम में, वो तो आण लाग रहा था, रोड पर पा गया, उसने बता दिया, बोल्या जी, यो आण लाग रहा। मका बेबे न्यू ज्ञान करो इब, हम तो चलांगे घर, अर ये इसने ले जाएंगे। मका कह रहा दरोगा जी, रे तन्ने पुण्य होगा किते कोई लालच में, भूल में के बे रिश्वत ले रखी होगी ना, तो वो पाप धुल जाएंगे। ये गंगा हरद्वार मंदिरां तै नहीं धुया करते, ये न्यू पाप धुया करे हैं। किसे बेटी का घर बचाया जा है, किसे बेटी की इज्जत बचाई जा है, ये तन्ने दुआ देंगी और तेरे सारे पाप धुल जाएंगे। उसका ऐसा हाल कर दे, तुम सारे काम जाणो हो। अगर यो नशा छोड़ कर न फिर बकवास नहीं करे। बोला जी ठीक सै, आप जाओ। वो उसने ले गए। जाए पाछे पुलिस वाले धोरे तो सारे रूप हो हैं। अच्छा लंबा कर दिया और न्यू कह के ने छोड़ दिया। बात सुन ले, जाई पाछे छोरी पै हाथ ठा दिया, अपने घर आली पै हाथ ठा दिया, तो ऐसा कर देंगे, खाट में तो उठण का नहीं रहेगा। और तू घूंट लेके दिखाइए। उड़े वो छोड़ दिया कि वहां उड़े था, वो थाने में रख लिया रात ने। अगले दिन वा बोली, दादा एक बहू राज, मका के बात है? बोले उसने एक बार छुटवा भी दे और उसने समझा दे, मेरा बस जाए तो। मका बेटी ठीक सै, मैं आऊंगा। हम तड़के गए, वो भीतर बैठा रखा वाला तो जंगला में का दिखे। मैं बोल्या, रे के ढंग सै? बोल्या, ताऊ इब का छुटा ले, शराब पीणिया के धोरे भी नहीं बैठूं मैं, पीण की तो दूर बात रही। और कती इसने अपनी धर्मपत्नी मानूंगा और अपनी बेटी का, मेरे बेशक एक किल्ला रह रहा है, इसने किते न किते ठीक ठिकाने की जगह ब्याहूंगा, चाहना की जगह ब्याहूंगा। इस बेटी ने इज्जत मिलेगी, इसकी जिंदगी सफल होवेगी। तो मका सच्चाई का है, को का है? बोल्या नहीं ताऊ, कती सच्चाई को, छुटवाना तो था ही। कोई सा बड्डा मुकदमा ना और कुछ ना, जमानत हो जाए 2 दिन पाछे। वो रोक रखा था, मुकदमा दर्ज नहीं था, जमानत की जरूरत नहीं पड़ी। मका दरोगा जी, केरा बन गई वो बात? बोल्या जी कती बन गई है। यो नया ही था, यो पुलिस की पिटाई पहले कदे सह नहीं रहा था। तो साथियों, उड़े तो बैठा कार में, तीनुआं ने बैठा के मन्ने घरां ल्या के छोड़े। वा छोरी, माँ बेटी, ओ दादा, ला, तेरा बहुत बड़ा स्यान है। मखा बेटी न, माणस का स्यान नहीं हुआ करता है। मैं अपना इसनै फर्ज मानू हूँ, अपनी तपस्या मानू हूँ, अर ये तपस्या करण लाग रहा हूँ मैं। थारा भी बस जाएगा ना, तो मैं न्यू मानूंगा अक भाई, मेरा हाथ तै एक भलाई और होगी रे, एक घर और बस गया, अर दो म्हारी बेटियां की जान बच गई, नहीं तो पता के होणा था, अर कद ताईं दुख भोगै। वा बेचारी उड़ै भाभी की नौकराणी बनकर रहवै, अर ये छोरी नै कितै न कितै वा रांड तार ए दी थी, अगर या कार्रवाई नहीं होती तो। तो भाई, मैं तमनै न्यू समझाऊं हूँ ना, बड़ो इस बीमारी में, या घर उजाड़न की हो है, इज्जत की गाक हो है। खड़्या पिट्या करै दारू वाला, कोई न्यू नहीं कहा करता रै इसनै छुटा दो, न्यू कहेंगे साले नै बकवास करी है। बेशक पीसा रहा यारो, दारू वाला शराबी बन जाओ आदमी, उसकी कोई इज्जत नहीं हुआ करती है। अर बेटी तै बड्डा धन नहीं हुआ करता है, बेटी तै बड्डी रुखाळ नहीं हुआ करती है। अर जो सात वचन लेकर सात फेरे लेकर आवै है, उस तै बड्डी कोई देवी नहीं हुआ करती, जीवन साथी नहीं हुआ करती है। वो आखिरी दम तक, जब औलाद भी मुंह मोड़ जाएगी, बहू बेटे भी मुंह मोड़ जाएंगे, उस टाइम तक साथ दे है वा। तो कदे भी अपनी धर्मपत्नी नै पीटणा तो दूर की बात रही, नाजायज उन्नै ठाडू भी ना बोलियो, उसनै गाल भी ना बकियो, उसके अगले पाछले के नाम लेकर ताने भी ना दियो। अर बेटी बेशक पराया धन हो है, लेकिन इतनै वा बाप का घर हो ना, उसकी बाप की जिम्मेवारी हो है। इब वा बेचारी सरकारी स्कूल में 12वीं ताईं पढ़ी थी, आगे वा बेचारी पढ़ण नहीं पाई। अपने बेटा बेटी का, माँ बाप का फर्ज हो है, उन्नै पढ़ाओ लिखाओ, कामयाब करो, उन्नै अच्छे संस्कार दो, ताकि वा बेटी दूसरा घर जा, जब भी कोई उल्हाणा नहीं मिलै अक भाई पाछल्यां नै के संस्कार दिए थे, के सिखाए थे। नंगड़ी सी है, इसकी माँ होगी सै, इसका बाप होगा, अर उसनै संस्कार दोगे, सारा काम सिखाओगे, तो पड़ोसी भी न्यू कहेंगे अक भाई फलाणे का बहू बहुत बढ़िया आ रही है। भाई माँ बाप नै बहुत बढ़िया संस्कार दे रखे हैं, सारे काम सिखा रखे हैं, भलाई मिलेगी। तो आशा करूं हूं छोड़ दोगे आप इस बीमारी नै, नहीं तो जिस दिन उजड़ जाएगा ना, कुछ भी नहीं रहेगा। दारू वाले की किसे की छोरी भाज जाएगी, तंग पा कै नै, थारा ब्योंत नहीं होवै। अर भाई ये बीरबानी, इन्नै पीटोगे, किसे का भाई पीहर आले ओटेंगे, पीहर आले ओट लेंगे ना, ये बेचारी किते आश्रमां में, किते नौकरी करके ना अपनी जिंदगी पूरी करेंगी। देखे, एक शराब के कारण अर स्वर्ग जैसा घर क्यूकर उजड़ गया है। अर ठीक ठाक राजी रहोगे तो घर स्वर्ग होया करै, आड़ै स्वर्ग होया करै, आड़ै नरक होया करै। जब बीर मर्द का बोल मिले जागा, डेलियां तै बाहर कदे आवाज नहीं जागी, पड़ोसियां नै पता ही नहीं लाग्या इनका कदे रौला होया है, वो घर स्वर्ग होया करै। अर जो इसके समाले पी के शराब अपनी जायदाद नै बेच दे, जमीन नै बेच दे, ढूंढ नै बेच दे, छोरी की इज्जत कानी नहीं देखे, चाहे कोई गाम आला उसनै कोई किम्मे कहो, घर आली नै चाहे कोई किम्मे कहो, इसे के घरां शराबी भी आया करै हैं, वो भी गलत नजरां तै देख्या करै हैं, गलत हरकत भी कर दिया करै हैं। अपने हाथां अपना घर की बेइज्जती आप नहीं करनी चाहिए। जिसमें ये काम होंगे, नशेड़ी होगा, उसका घर नरक होया करै इस जमीन पर। तो साथियों, कर दियो शेयर, बचा ल्यो समाज नै इस नशे में। सरकार नशा नहीं रोकेगी, हमनै खुद रोकणा पड़ेगा। अर साथियों, मैं तो समझा सकूं हूं, बार बार समझाण लाग रहा हूं, ये लव मैरिज की, लिव इन की आवाज उठाण लाग रहा हूं, नशा के बारे में समझाण लाग रहा हूं, लाडो बेटियां नै समझाण लाग रहा हूं, लाडले बेटे पोत्यां नै समझाण लाग रहा हूं। भाई, मेरे तै इतनी मेहनत हो, वा मैं करण लाग रहा हूं। इब मर्जी आपकी है, मान लोगे सुख तै बसोगे, घर सरग रहोगे, अगर नहीं मानोगे तो भाई थारे उजड़ेंगे, थारे भाई बुराई आओगी, फलाणे की छोरी भाजगी, थारा बुराई आओगी, भाई फलाणे की लुगाई भाई पीहर में बैठी है बेचारी रूसी, घर तै काढ दी, यानी कि भूंडे भूंड आओगी। अर बढ़िया मेल जोल कर रहोगे तो गाम में भी जिक्र चलेगा, अक भाई फलाणा का बड़ा बढ़िया विचार मिल रहे हैं, कदे बीर मर्दां का हमने रौळा नहीं देख्या, माँ बाबुआं की, सासू ससुरां की सेवा करण लाग रहे हैं, बाळक बड़े संस्कारी खानदानी हैं, बढ़िया संस्कार दे रखे हैं। तो ले ल्यो लाडलो भलाई, साथियों कर दियो शेयर। मिलांगे अगली वीडियो में, तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।